करे तो ईश्वर उणाने एक बच्चो दे। तो ध्यानदास जी री एक छोटी सी वार्ता आपने हुणाऊं। अरे। तो धिन ज्यारा भाग जी धणी ने वो दाया, धिन ज्यारा भाग जी धणी ने वो दाया। अरे ज्ञान बाण प्रकाश भया, धिन ज्यारा भाग धणी ने वो दावजो। ज्ञान बाण प्रकाश भया। जीवत जुगत मुगत कर जाण्या, जीवत जुगत मुगत कर जाण्या। अमरा रे पुर माई वास भया, अमरा रे पुर माई वास भया। विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला। विश्वास भरोसो ही भारी रे। नागौर जिला में ध्यानदास जी करीने ईश्वर रा परम भक्त वे। अरे। ध्यानदास जी रे बच्चो नी वे, भगवान री कृपा उणने टाबर वे एक। अरे। अठीने महालक्ष्मी जी ने पतो लागे कि हमेशा देखो एक आपे स्वार्थ रे खातर हर कोई काम करां। अरे। तो डोकरो दोई धणी लुगाई वण बच्चा रे प्रेम में मगन वे गया और ईश्वर रो सिमरण में थोड़ो सूख पड़ियो रो। पड़ियो। लक्ष्मी जी के प्रभु, विष्णु भगवान के, हे प्रभु, आप आपरो एक कस्टमर गमायो, पूरो ग्राहक तो डेली राम जी रो सिमरण करता, आपरो नाम लेतो प्रभात रो। अरे। हमें नाम रे में कमी जरूर आई है। आई है। एड़ो वेणो चाहिए हमेशा करनी। और सज्जनो, आपने भी कहणो, कलयुग रा निशान है, जने में हमेशा दो मन क्यों करे, हमेशा हमेशा रे लिए गरज राखे, जेड़ो काम राखे, कने खोट माळो वे तो ही पूरो नी निकाले, क्योंकि फिर बेटो पासो दुकान माथे नी आवे, इयो। नी आवे। तो खुरापाती तो ठेठ हूँ भगवान हूँ भी हालती। अरे। लक्ष्मी जी के प्रभु एड़ो इलाज करो को याद करतो रे। करतो रे। तो आगे कहूँ बात बणे। तो मेर भई जद मेले वो मलिया, मेर भई जद मेले वो मलिया। ढोलक वाला स्पीड रख। अरे परमेश्वर एक पुत्र दियो, मेर भई जद मेले रे मलिया। शाबाश। परमेश्वर मने पुत्र दियो। पलट्या भाग पूरबले ओ भंवरा, पलट्या वो भाग पूरबले भंवरा, पुत्र पियारो सरग गयो, पुत्र पियारो सरग गयो। ए विश्वास भरोसो ही भारी, अलख गुणायत पूरेला, पतरा की रे पेलाद बसायो, पतरा की वो पेलाद बसायो, कोई सांवरियो ही तारेला, ए विश्वास भरोसो भारी रे। ओम ओम हरि। अब के? अरे। मेर भई जद मेले मलिया, परमेश्वर एक पुत्र दियो। दियो। ईश्वर री मेहरबानी वे। अरे। और उणां री मेहरबानी हूँ भगवान ध्यानदास जी ने एक पुत्र दे। अरे। पण ईश्वर एड़ी कल खटकाई तो वो बच्चा रो अंतकाल वे जाए। अरे। मेर भाई जद मेले मळिया, परमेश्वर एक पुत्र दियो। दियो। पलटिया भाग पूरबले भंवरा, पुत्र प्यारो स्वर्ग गयो। गयो। ईश्वर री एड़ी मेहरबानी हुई जको बच्चा रो अंतकाल वे गयो। अरे। अब अंतकाल वे, बच्चो खत्म वे। अरे। तो ध्यानदास जी धर्म पत्नी आवे, ध्यानदास जी ने के, अरे। हे पतिदेव, आपरे बच्चो है जको वनो खत्म हुओ रो वो तो। अरे। ध्यानदास जी के, वाह भाई, भगवान री मर्जी। चिंता करवा री कठे जरूरी है। आपे कोई दुकान माथों लायो नी तो। अरे। भाकर मूं धोरा मूं लायो नी। नी लायो। भगवान दीधो तो। अरे। अरे वण ईश्वर ने नी मंजूर तो। अरे। कोई बात नी, पाछो लीधो रो, वणी मर्जी है। अब थू यूं कर, आंगणा में चौको लगावे। अरे। आपरे हिंदू सनातन धर्म रे में गाय रे गोबर लावे ने चौको लगावे ने डेथ बॉडी ने आपे पौढाया करों। अरे। तो चौको बीजो लगावे ने वण बच्चा री लाश ने पौढाई है। अरे। और ध्यानदास जी और उणांरी धर्म पत्नी दोई धणी लुगाई पाड़े बैठ गया। अरे। ध्यानदास जी आपरी लुगाई ने के, हमें थू आपरे रोवणो करणो नी। अरे। क्यों रोवां? चिंता कठे, आपणे होस ही कोनी करणो। ध्यानदास जी री लुगाई के, होस तो मोंडा ही वे, मारा आंतरा है। के अरे। नी, चिंता करवा री जरूरत नी। जणे भगवान लीधो तो, दीधो तो, वणे पाछो लियो है। अरे। चिंता क्यों करो? राम जी रो सिमरण करो। अब ध्यानदास जी का आगे कऊं बात बणे। अरे। तो पत्नी आए पास में वो बैठी, पत्नी आए पास में रे बैठी, अरे धरणी पर पौढाए दियो। पत्नी आए पास में रे बैठी, धरणी पर पौढाए दियो। देनो ध्यान धरियो है हरि सूं, देनो ध्यान धरियो है हरि सूं, गोविंद ऊपर कूचो रे कियो, गोविंद ऊपर कूचो रे कियो, है विश्वास भरोसो भारी, अलख उनायत पूरेला, है विश्वास भरोसो भारी, अलख उनायत पूरेला। पत राखी रे पेलाद बचायो, कोई सांवरियो ही तारेला, है विश्वास भरोसो ही भारी रे। अब ध्यानदास जी महाराज, अरे। उणांरी धर्म पत्नी उण बच्चा री लाश ने ले आंगणा रे में पौढावे परी, दोई धणी लुगाई पाड़े बैठा। ध्यानदास जी री लुगाई ने ध्यानदास जी के, थू चिंता मत कर, राम जी री सिमरणा ध्यानदास जी हरू कियो। पत्नी आए पास में बैठी, धरणी पर पौढाए दियो। अरे। अरे देनो ध्यान धरियो है हरि सूं, तो गोविंद ऊपर कूचो कियो। कियो। आपे कणी माथे नाराज नी वेणो। अरे। नाराज गलती सब भगवान री है। अरे। देखो के वने हार्ट आयो, वने कैंसर हुओ, वने एक्सीडेंट हुओ, वने हांप खाधो। अरे। उणने वने परो मारियो, सब गलत बातां है। निमित्त ईश्वर वणे, आपे एक बीजा ने बदनाम करां। वो अगर मारतो वे, एक्सीडेंट वेतो वे तो जन्मता रे क्यों नी हुओ? अरे। उणी माँ रे एक्सीडेंट परो वेतो वे तो वो बच्चो पैदा ही नी वे। नी वे। आ तो सब बातां है। अरे। निमित्त है तो ईश्वर है, संचालन। आपे तो कठपुतली रो खेल तो आवे देखियोड़ो ने आपे। देखो वो आदमी लारे वो आंगलियां डोरा हलावे, ए पुतलियां नाचे। अरे। तो आपरे तो ए कठपुतलियां, डोरा वण ईश्वर रे हाथ में। हाथ में है। वो ध्यानदास जी महाराज, उणांरी लुगाई बैठा राम जी रो सिमरण करे और ध्यानदास जी धरणो लगायो, वाह भगवान, अगर थे अण बच्चा ने दीधो तो लेणो नी तो, अर परो लीधो तो आवे दाह संस्कार थारे हाथों कर। अरे। आगे कऊं बात बणे? तो सारी रेण जी अरे। गेण लई बैठो। ढोलक स्पीड राख जोरदार। सारी रेण जी गेण लई बैठो। अरे भारी रे मतो देने सदर कियो। वाह भाई वाह। हाँ, सारी रेण गेण ले रे बैठो, भारी रे मतो देने सदर कियो। फाटी रे पाड़ोसी वो आया, फाटियो पाड़ोसी रे आया, दागण रो ई सनमान कियो, दागण रो सनमान कियो, ए विश्वास भरोसो भारी। अलख उनायत पूरेला, पतरा की रे पेलाद बसायो, पतरा की वो पेलाद उबारियो, कोई सांवरियो तारेला, हे विश्वास भरोसो भारी रे। अब ध्यानदास जी महाराज और उन्होंने धर्म पत्नी पूरी रात वण लाश ने लेने एकला धणी लुगाई बैठा और भगवान रे माथे धरनो लगायो कि हे प्रभु, ओ टाबरियो थूं देणो नी तो, अगर परो दीदो तो लेणो नी तो। अरे। और परो ही लीधो है तो आवे ने थूं खुद थारे हाथों हूं दाह संस्कार कर। सारी रेण गेण ले बैठो, हेंग रात लाश ने लेन धणी लुगाई बैठा। अरे। भारी मतो देने छदर कियो, धरनो लगायो। पौ फाटी पाड़ोसी आया, परभात रो टेम हुओ। अरे। और वा लुगाई ने रोवती हुणी जणो पड़ोसी पास पड़ोस आजकल ऑपरेटिंग सिस्टम में हेंग आवे। अरे। वे पड़ोसी आया कि ध्यानदास जी रे लड़को खत्म वे गयो, आपे हालो दाह संस्कार करेन आवो। अब ध्यानदास जी महाराज उणों लुगाई बैठा। वे भाई सेण आया जको लकड़ियां बीजा तैयारी करणी मोंडी, अर्थी बणावणी मोंडी। धड़ाधड़ वाजणो मोंडी, ध्यानदास जी आंखों आंधा था। उणोंरी लुगाई ने के धड़ाधड़ काऊं वाजे, दीपावली बीजी कोनी, भटूका कीकर छूटे? उणोंरी लुगाई बोली के पड़ोसी आया है ना, आपां बच्चा ने, हाँ, दाह संस्कार रो सामान तैयार करे, अर्थी बणावे रिया है। अरे। ध्यानदास जी बोलिया, क्यों? हमें एक जण रे घरे मनख भागे ने आपे जान वो घरो धणी आपां ने एड़ो जवाब दे। अरे। भाई सेण आया के ध्यानदास जी चिंता छोड़ो, भगवान री मर्जी। ध्यानदास जी के क्यों, भगवान री मर्जी ने काऊं, मारे काऊं कावड़ हुओ? वे मनख बोलिया, अरे भाईड़ो, वो तो दिमाग हरकियो परो काऊं। अरे के थारे बच्चो पासो वो है, मैं अने दाह संस्कार के नहीं। वाह भाई, अब भगवान ध्यानदास जी ईश्वर रा एड़ा भगत वे कि जिद लग पकड़ी कि भगवान आवे नी दाह संस्कार करी। करी। तो ध्यानदास जी वे आयोड़ा भाई सेणों ने काऊं जवाब दे? अरे। हमके बढ़िया बजाई ढोलक। टॉप बजाई दे। तो ध्यानदास जी ने वणो वे आयोड़ा मनखों ने जवाब दे। तो धेनो केवे जी धीरज क्यों नी राख्यो, धेनो केवे जी धीरज क्यों नी राख्यो, अरे थे पिछतावो क्यों करियो? धेनो केवे धीरज क्यों नी राख्यो, थे पिछतावो क्यों करियो? मारा पुत्र ने मैं ही दाग दूं, मारा पुत्र ने मैं ही दाग दूं, ए दागेला धीणे रे जियो, ए दागेला धीणे रे जियो, ए विश्वास भरोसो भारी, गुणायत पूरेला, पतरा की रे पेलाद उबारियो, पतरा की पेलाद उबारियो, कोई सांवरियो ही तारेला, ए विश्वास भरोसो भारी रे। ओम ओम हरि। अब ध्यानदास जी महाराज उणोंने के भाई सेणों ने, अरे। धेनो केवे धीरज क्यों नी राख्यो? अब ध्यानदास जी महाराज वणो भाई सेणों ने के भाया, म्हारो लड़को है, मैं धणी लुगाई चिंता नी करता। अरे। और थे मोड़ा मोड़ा बोलो न, नूज में पड़ियोड़ा थे क्यों चिंता करो? अरे। अब आपां रे घरे कोई, आपां रे परिवार में कोई एड़ी स्थिति बणे, अरे। अरे आयोड़ा मनकों ने एड़ो जवाब मीठो दो जणो कऊं वणा री हाथे गुजरे। देनो केवे, धीरज क्यों ना कि भाई साहब, थे चिंता क्यों करो? मारा पुत्र ने तो मैं ईज दागूंला न के दागेला, जीणे दियो। दियो। थाने गाढ़ राखणो तो दाह संस्कार करणो, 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 थारे घरे जाए थारे घर रो करो परो। अरे। वे बोलिया, रे भाईड़ा भूंडा आया जोर। मारे घरां तो जीवता बैठा करणो करो, थारो लड़को खत्म हुओ, अन्नो करो। के अन्नो नी करवा दूं दाह संस्कार। के तो मूं आप दाह संस्कार करूं खुद। अरे। के त्रिलोकीनाथ जणे दीधो तो वो जणे पासो ले गयो है, वो आवे न करी। तो आजकल थन ठा ई, मनक कुबजी भी वे परा। वण में कई तो लाई मजूरी छोड़े न आया, कई आपरो दुकानो बंद करे न आया। वणे कियो, वाह भाई, हालो घरे हालो पाछा। अने तो भगवान दाह संस्कार करवा आवी। आवी। वो गळा रे में माळा न बीजी राखे अने घमंड है आपरी माळा रे माथे। अरे। चलो हालो आप आपरे घरे जाओ। अरे। ओ के मूं खुद दाह संस्कार करूं के भगवान आवी। आपे देखो भगवान आवी अने बच्चा रे दाह संस्कार में। अरे। आपे ध्यान राखो। हालो। अब मनक रवाने हुआ, देनदास जी के बंदूक रो नाळ वे जेड़ो रस्तो पड़ियो, जाता रो। अरे। मनक बिचारा मोळा पड़ियोड़ा आहिस्ते आहिस्ते पांवडा देता घर ही दोरो आवे पाछो। अरे। अब देनदास जी न उणों री लुगाई दोई बैठा है, बच्चा री लाश पड़ायोड़ी आंगणा रे में। अरे। बैकुंठ रे में भगवान महाराज ने ठा पड़े। भगवान देखियो रे ठाले भूले भगत जिद पकड़ी परी। अरे। ने दाह संस्कार नी हुई तो जीवता कन्ने कन्ने करो मृत्यु। संसार रे में तो नियम। ढग परा लागी मनक जीवता रे, कोई मरे ही कोनी। अरे, अरे। जगह हुई रे बराबर जगह कोनी रे। अण वास्ते भगवान आपरे मन में विचार करे। अरे। तो अरज सुणी जी अलख अविनाशी, अरज सुणी जी पुकार अलख अविनाशी। अरे झट ब्राह्मण रो ई वेश कियो, अरज सुणी जी अलख अविनाशी। झट ब्राह्मण रो वेश कियो। देन जी रे धाम पधारिया, देन जी रे धाम पधारिया, दीर्घ मुर्दो नहीं दागण दियो, दीर्घ मुर्दो नहीं दागण दियो। इन दास मती करो रे कल्पना, इन सूं रे देना देना कुण बचियो। इन दास मती करो रे कल्पना, इन सूं रे देना कुण बचियो। जन्म मरण रा दो मार्ग, जन्म मरण रा दो मार्ग, जुग जाणी संसार गयो, जुग जाणी संसार गयो। दिन दास मती करो रे कल्पना। ओम, ओम। अब देनदास जी महाराज ने भगवान के, अरे। अरज सुणी अलख अविनाशी, झट ब्राह्मण रो वेश कियो। कियो। अब भगवान विष्णु मोर मुकुट गजा पदम सब नीचा राखे साइड में सिंहासन माथे और ओटाऊं बुढ़ा ब्राह्मण रो वेश करे, खवे खड़ियो, हाथ में डांगड़ी, गला में जनेऊ धारण करे। अरे। और साकड़ियों पहरे ने वटाऊं आवे देनदास जी रे घरे। अरे। और आवे न के देनदास, देनदास के बोल भाया थारे कौन दके? अरे मूं थने हेण हूं थारो। अरे। देनदास के, ओहो, एड़ो केड़ो हेण भाई? बोल, कोई काम है थारे? काम कोई कोनी, मूं थने एक बात कहूं। के बोल। चार बात कह री। अरे। देनदास मती करो कल्पना, इणसूं देना कुण बसियो है देनदास? एड़ो कोई घर बताव दुनिया में जण घर में मौत नी हुई है। अरे। हर घर में मौत हुई है। अपरा दादा, परदादा, आगे पीढ़ियां तो हालती आई वे, अठे थोड़ी भेळा वियोड़ा है। अरे। एड़ो घर बताव जण में मौत नी हुई। अरे। जन्म मरण रा आदू मार्ग, जुग डांडी संसार गयो। गयो। ए नेशनल हाईवे न भारतमाला जेड़ा रोड हमें निकली आए। अरे। पण आ छोटी सी डंडी है नी, पगडंडी, अरे। निसरणी निज नाम री धरा अमर बिच एक। एक। ताई नाम से तर गया न सड़िया संत अनेक। अनेक। राम और रा और म बे अक्षर री निसरणी है, बे पाया है। अरे। अण निसरणी जणे पकड़ी जको कई ऊपर सड़िया। अरे। रामा थारे राज में लांबो पेड़ खजूर। खजूर। सड़े सो मेवा साखले ने पड़े सो सकनासूर। सूर। राम और म बे अक्षर जणे पकड़िया नी, जको पार हुआ, कोई मंत्र करना, तप जप करवा री कोई जरूरत नहीं है। अरे। तो ध्यानदास जी महाराज ने भगवान आवे ने कहे, अरे। कि हे चिंता मत कर, मरण जन्म रा तो आदू मार्ग है। अरे। ध्यानदास मति करो कल्पना, इनसों ध्याना कुण बचियो? मों तो कोई बचियो है? अरे। ध्यानदास के मने उपदेश देवा री जरूरत नहीं, अठाऊं जा परो नी कर गेड़ियो ठीक है। अरे, अरे। भगवान देखियो रे ठालो फूलो, हासाणी परो छटकावे नी कटी। अब ध्यानदास जी महाराज हमजावे, गम खा के, वो ध्यानदास जी ने कहे कि क्यों भाई, क्यों गम खाऊं? लड़को मारो, थने चिंता करवा री कठे जरूरत थी? अरे। थने होश घणो वे, मैं दो ही धणी लुगाई तो होश नहीं करता। मैं तो राम जी रो भजन करे रिया, माळा फेरे रिया, राम जी रो नाम लां। भगवान मने वो टाबर दीधो तो। अरे। भगवान री मर्जी पाछो लीधो। लीधो। और भगवान री मर्जी है, आवी तो दाह संस्कार परो करी, नहीं तो मूं आप परो जलाऊं। अरे। ने भगवान लेन गियो परो तो जलावा ई परो आवी, आप ही वने शर्म आवती वे तो। अरे, अरे। ध्यानदास जी महाराज के, नी भगवान के ब्राह्मण बणियोड़ा। अरे। अरे ध्याना कालीवाद जिद मत पकड़, भगवान कनी दाह संस्कार में आया है। ध्यानदास के दुनिया रे आवे या नी आवे, मारे भगवान ने आवणो पड़ी, या बच्चा ने जीवतो करणो पड़ी। है विश्वास भरोसा भारी, अलख हुनायत पूरेला। पूरेला। मने विश्वास है भगवान जीवतो करी। करी। अगर जीवतो नी करी तो आवे ने दाग जरूर देई। देई। है विश्वास भरोसा भारी, अलख हुनायत पूरेला। पूरेला। मने विश्वास है वे जिंदो करी, नी तो दाह संस्कार करी। करी। भगवान ब्राह्मण बणियोड़ा के ध्याना काली बातों में कोई कोनी आवे थारे। मने लागे टाबर री चिंता रे में दिमाग काम करणो बंद कीधो परो। कीधो परो। ध्यानदास जी के नहीं, विश्वास है। पत राखी पहलाद बसायो, वोई सांवरियो तारेला। तारेला। होलका अने जनी हिरण्यकश्यप री बेन गोद में लेन बैठी थी पहलाद ने। देखो, हमें होली मंगलावां जणो एक टाबरिया लेन, वो जीवतो पहलाद लीली लकड़ी लेन दौड़े दौड़े। अरे। वो वंशीज रा अवशेष है। हिरण्यकश्यप री बेन होलिका ने वरदान तो। अरे। अग्नि संपाड़ो करती, वा जळे ने राख वेगी और पहलाद सुरक्षित जियो। भगत पहलाद ने कीकर बसायो? बळती आग रे में। अगर वणने आग मूं उतारियो मारे भगवान, तो मारे छोरा ने या तो जिंदो करी या दाह संस्कार करी। अरे। देन भगवान कियो कि वाह भाई, मूं थने एक बात कहूं, मारी बात हुण, एक हेण वाली बात कहूं। अरे। नहीं, नहीं, बंद कोई नहीं, वजाओ कि परां थोड़ी देर वजाओ, क्योंकि मारो ध्यान वटीन पूरो जाए। सही। हाँ। जणो कियो कि या तो अने जीवतो करी भगवान, तो ध्यानदास जी महाराज ने भगवान ब्राह्मण बणियोड़ा के एक मारी बात हुण, न तो कोई आज पहले ही जीवता हुआ है, न भगवान दाह संस्कार में आयो, बच्चा रो दाह संस्कार कर। अगर कोई बीमारी हड़ी जेन परी फैली गांव रे में, तो प्रशासन आवे ने कानूनी कार्रवाई करी, जको अलग वे दाह संस्कार अपने आप परी परो करी। थारे मांडे नी, नीतर हाथों दाह संस्कार करे न परो काला। भगवान के नहीं, ध्यानदास जी महाराज ने जिद पकड़े, ध्यानदास जी ने भगवान के, मूं थू एक मारी बात हुण, तो ध्यानदास जी महाराज के हुणाव। तो भगवान ब्राह्मण बणियोड़ा ध्यानदास ने कहे, अरे। तो वे माता जारे दाणो रे दलती, वे माता जारे दाणो दलती। अरे नवा रे गिरे ने किया रे पाटे, वे माता जारे दाणो दलती, नवा गिरे ने किया ई पाटे। चांद सूरज मेला बीच दिवला, चांद सूरज मेला बीच दिवला, 10 मस्तकियो रावण काटे, 10 मस्तकियो रावण काटे। ध्यानदास जी महाराज ने भगवान ब्राह्मण बणियोड़ा के। अरे। हेलो। ध्यानदास जी महाराज ने भगवान ब्राह्मण बणियोड़ा के, अरे। के ध्यानदास, हुण म्हारी बात ने तू। माता विधाता, वे माता ज्यां दाणो दलती, माता विधाता आवे ने घोड़ां रे दाणो दलती पायगा में। अरे। वे माता ज्यां दाणो दलती, नव गिरे ने किया पटे। पटे। नव गिरे जणे ढोलिया रे पाये बंदियोड़ा रहता। अरे। वे माता ज्यां दाणो दलती, नव गिरे ने किया पटे। पटे। चांद सूरज महलां बिच दीवला तो 10 मस्तकियो रावण कटे। कटे। चंद्रमा महलों रे में चांदणो करता। अरे। बल्ब रो काम करता। सूर्य भगवान रसोड़े तपता, एड़ी एड़ी क्रांति और ताकत थी उणां रे में। अरे। चांद सूरज महलां बिच दीवला तो 10 मस्तकियो रावण कटे। कटे। 10 माथा ने 20 भुजा थी रावण ने, वो, अरे, ताकतवर तो वो कटे। ध्यानदास जी के चिंता मत कर, बच्चा रो दाह संस्कार कर। एड़ा एड़ा योद्धा था वे ही जाता रिया। अरे। ध्यानदास जी भगवान ने के, म्हारी बात हुण। अब ध्यानदास जी जिद पकड़े के देख, म्हारे अण लड़का री मूं बात करूं। अरे। रावण हतो नी, 10 माथा ने 20 भुजा, बात तो सही है, ताकतवर तो। जणे माता विधाता दाणो दलती, नव गिरे ढोलिया रे पाया रे बंदियोड़ा रहता। पण म्हारी बात ने हुण, वणे तो गलती कीधी थी। क्यों? के रामचंद्र जी री लुगाई ने उठावे ने लेन गया था। अरे। म्हारे सोरे कनी लुगाई बैर ने उठाई है कहूं? अरे। तू हाँ, काली कहूं बात करे, दिमाग थारे खराब है कि म्हारे खराब है? अरे, अरे। भगवान ब्राह्मण बणियोड़ा के बात तो ही हासी खरे री होय। रावण तो गलती कीधी थी, रामचंद्र जी लुगाई सीता ने उठावे ने लेन गयो तो, जणा रामचंद्र जी वणे खत्म कीधो तो। कीधो। म्हारे तो। ओ छोकरो तो छोटो सो टाबर है। अरे। अणे कनी लुगाई ने नी उठाई है जको अणे भगवान खत्म करे। अरे। बिचारो आंगणा में खेलतो खेलतो अणे भगवान खत्म कीधो। कीधो। तो जरूर मने विश्वास है, भगवान आवी तो ही जलाऊं, नी तो नी जलाऊं। अरे, अरे। अब ध्यानदास जी भगवान ब्राह्मण बणियोड़ा के म्हारी एक बात हुण, तो ध्यानदास जी कहूं के आपरी बात। तो मंझारी निवा में व्याई, ओ मंझारी अवा में व्याई, अरे अवा में अगन लगाय लियो। मंझारी अवा में विराजमान, अवा में अगन लगाय लियो। याद आई रे श्री याद सिमरा, याद आई श्री याद सिमरा। अवा में वाग लगाय लियो, अवा में वाग लगाय लियो। ए विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला। माता राखी रे पेलाद उबारियो, माता राखी पेलाद उबारियो, कोई सांवरियो तारेला, ए विश्वास भरोसो भारी रे। ओम, ओम। भगवान ब्राह्मण बणियोड़ा ने ध्यानदास जी हुंकारो देरावे। अरे। भाया म्हारी बात हुण। सिरिया देवी कुंभारण थी। अरे। और नीवा सणिया ने मने नीवा रे में मीनकी आपरा बछिया परा बैठाया। अरे। वा बारे गियोड़ी थी, उणो पतिदेव कठूं बारों आयो, नीवा त्यार देखियो ने भूल रे में आग परी लगाई, नीवा हळगायो परो। अरे। सिरिया देवी बारों आवे, वणे पतिदेव ने के, हे पतिदेव, जुल्म कीधा आप, म्हारी तपस्या पूरी फेल कीधी परी। अरे। मैं जको भक्ति कीधी, राम जी रो सिमरण कीधो, जको फेल कीधो। अरे। बिचारो पति ने ध्यान नी, वणे के भाई कहूं हुओ के नीवा रे में मीनकी बसिया बैठायोड़ा है। सिरिया देवी रो पति बोलिया के यूं कर, तू गणपति रे नाम री सांट घाल, अगर तैं माळा फेरी है तो, अरे, भगवान बच्चियों ने जीवता राखी। राखी। तो सिरिया देवी लोटो मांजे परो और सांट घाले, हे प्रभु, मैं माळा अगर सच्चा मनूं फेरी है तो, अरे, बच नी आवणी। और माळा फालतू ही अफंड कीधा है तो, अरे, आपरी मर्जी है। तो के प्रहलाद जी गिरधर री चौकी पहरो लगावता, अरे। राम जी रो सिमरण करता, वणे बैठाया पलंग रे माथे के बैठो आप, परभात रो नीवा खोलूं। परभात री टेम रे में नीवा खोले तो, अरे। पूरो नीवा पके ने रेडी रेट वे जाए और बीच रे में चार बर्तन कोरा रे। रे। और के आज भी ये जको बर्तन पकावे नी, अणो रे बस नीवा रे आधे ते बे तीन बर्तन आज भी वो वरदान है भगवान रो, कोरा रे। रे हे। और मीनकी रे बसिया मैं नीवा खोलियो तो मैं दो बूढ़ी ऊभी है और किलोरों करे, अण बर्तन हूँ अण में छलांगों लगावे ने अणु अण में लगावे। अरे। वण बळियोड़ा बळता नीवा रे में वण मीनकी रे बसिया जीवता कणे राखिया? अरे। भगवान ब्राह्मण बणियोड़ा केवे तो ईश्वर राखिया। तो मारे वेळा ईश्वर कटे है? मैं कोई राम जी ने खाधा परा कहूं, मारे नी आ सके? अरे। पण आग रे में मीनकी रा बसिया ने जीवता परा राखिया, तो मारो टाबर तो आंगणा रे में, मैं धणी लुगाई पाड़े बैठा ने मारे पाड़े हूतो है, पढ़ाईड़ो। अरे। भगवान ने दुकान रे में कहूं प्राण कोनी, अण में प्राण प्रवेश नी कर सके? अरे। कि मारा बच्चा ने एक ने ले जावां, भगवान रे वटे काम पूरो वही परो। भगवान ब्राह्मण बणियोड़ा हुंकारो दे, बात तो सही है। अरे। अब भगवान के देनदास ने एक मारी बात हुण। देनदास जी के, तो भगवान ब्राह्मण बणियोड़ा देनदास जी ने वळे के। अरे। तो अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो, अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो, अरे व्यूह रे चक्कर में जाय मरियो। अभिमन्यु अधूरी विद्या सीख्यो, व्यूह चक्कर माई जाय मरियो। पिता अर्जुन धरी माता रे सुभद्रा, पिता अर्जुन धरी मैया रे सुभद्रा, रोए रोए कितरो रुदन कियो, रोए रोए कितरो रुदन कियो। दास मत करो रे कल्पना, इन तुरे देला कुण बचियो। दिन दास मत करो रे कल्पना, इन तुरे दिना दिना कुण बचियो। जन्म मरण रा दू मार्ग, जन्म मरण रा दू मार्ग, दुख डाढी संसार गयो। दिन दास मति करो रे कल्पना। अब देनदास जी महाराज ने के, अरे। भगवान ब्राह्मण बणियोड़ा है देनदास। अरे। थारे भगवान कदी थारे मेहमान बीजा आया? के ना। थूं कदी भगवान ने घरे गियो तो कदी रोटी बीजी जीमियो, झारो बेपारो वेळो बीजो कीधो? के ना। अरे। थे न भगवान कदी हाथे हाथे मेळे बीजे गया? के ना। भगवान कदी जाता when, पाड़ले when गाड़ी लेन जाता, थने गाड़ी बीजी रोके ने मैं बैठायो? अरे। के ना। थूं भगवान ने कदी एंडा बीजा खोंटवा, वाड़ बीजी करवा गियो? के ना। तो पसे काला थारे ओळखाण पहचाण लागे दीजे कोई कोनी। याद रख, मूं थने कहूं, भगवान कृष्ण जी रो हगो भोणेज अभिमन्यु, अर्जुन जी रो लड़को, सुभद्रा जी रो बेटो। अरे। अभिमन्यु अधूरी विद्या सीखियो, व्यूह चक्कर माई जाय मरियो। पड़ियो। पिता अर्जुन जी री माता सुभद्रा रोय रोय कितरो रुदन कियो। करियो। हेलो। तो के आ बात हुई? के हाँ। तो अरे। वने ओळखाण नी, वने भगवान हगा आपरा भणेज ने जीवतो नी कर सकिया। अरे। तो थारा सोरा रे नूणो रे लागे दीजे कहूँ काला क्यों करी जीवतो? अरे। भगवान की भाई बात तो सही है। देनदास की बात तो सही है, पण मारा सोरा ने जीवतो क्यों नी करे? और अरे। देनदास जी पासो एक वळे भगवान ने उदाहरण दे। हाँ, काई के? इंद्र गयो जी गौतम रे वो मेला, इंद्र गयो जी गौतम रे मेला। अरे अहिल्या ने तो सराप दियो, इंद्र गयो रे गौतम रे मेला। वाजो। अहिल्या ने तो सराप दियो। पत्थर बण जा, चाहे पाप पत्थर बण जा, पत्थर में प्रभु प्राण दियो, पत्थर में प्रभु प्राण दियो, ए विश्वास भरोसो भारी, अलख उनायत पूरेला। पत्थर की पेलाद उबारियो, जाए तो तारेला, ए विश्वास भरोसो भारी रे। भगवान के। अरे। याद है थने ध्यानदास के? हाँ। इंद्र और चंद्र। अरे। गौतम ऋषि रे दुष्कर्म करवा री भावना हूँ गया। हाँ। कूकड़ो बणे न परबात रो बणे नेम तो बोलिया, गौतम ऋषि हनान करवा गयो। अरे। और लारे उन्नी स्त्री अहिल्या रे हाथे दुष्कर्म करे। अरे। और दुष्कर्म करे जियां ही बाहर निकलता वे, हाँ। तो गौतम ऋषि आवे, उन्होंने श्राप दे। दे। जाए पापणी पत्थर बण जा। हाँ। वा कई साल री पत्थर ही बणियोड़ी पड़ी थी। अरे। भगवान, हाँ। राम जी और लक्ष्मण जी ने विश्वामित्र जी लेवा आवे। हाँ। और जण जंगल में लेन जाता वे। अरे। जण टेम रे में भगवान रे पगों री रज लागे, देखो भाई, पत्थर। हला वोड़ी पत्थर री एक लुगाई परी बणी। अरे। अप्सरा बणे ने आसमान में परी उड़ी। अरे। वा पासी स्त्री कीकर बणी? हाँ। भगवान री मेहर रज लागे पगों री जणा सब कुछ परो वे। हाँ। तो थने ठा है? भगवान ब्राह्मण बणियोड़ा के रे, ठालो बोलो, वो तो हर भगवान भगतों रा जटे जटे भी काम कीधा, एक एक काम गिणावे रियो है। अरे। हमें आणु कीकर पड़पणो रियो। हाँ। भगवान के वा तो बात सही है, पण एड़ी बात तो नी ज वे सके। हाँ। थूं गम खा, दाह संस्कार करके नी, मूं थने कहूं अठों जा परो, नी तो ठीक नी रे। अरे। मने हमजावा री जरूरत नी है। हाँ। तो भगवान भळे एक के मारी बात हुण, तो, अरे। ध्यानदास जी के। हाँ, सब कुछ के। तो भीम सरीसा बलवंत योधा, भीम सरीखा बलवंत योधा। अरे दुर्योधन से युद्ध रे कियो, भीम सरीखा बलवंत योधा, दुर्योधन से युद्ध रे कियो। जय हो, जय हो। पांच पुत्र कुंती रा ई खपिया, पांच पुत्र कुंती रा खपिया। कोण में ते देना करम लिखियो, कोण में ते देना करम लिखियो। दिन दाहात मती करो रे कल्पना, इण सूं रे देना कुण बचियो। दाहात मती करो रे कल्पना, इण सूं रे देना देना कुण बचियो। जन्म मरण रा दो मार्ग, जन्म मरण रा दो मार्ग, जुगड़ा ने पार गयो। दिन दाहात मत करो रे कल्पना। अब ध्यानदास जी महाराज ने के भगवान के ब्राह्मण बणियोड़े ध्यानदास, भीम सरीखा बलवंत योधा, पांच पांडव हालता न धरती धूजती। अरे। एड़ा ताकतवर था, 1000 हाथियों जतरी उण भीम एक रे में ताकत थी। भीम सरीखा बलवंत योधा दुर्योधन से युद्ध कियो। कियो। और पांच पुत्र कुंती रा खपिया, तो कुण मेटे देना करम लिखियो। लिखियो। ए ध्यानदास जी, करम मार में लिखियोड़ो कोई नी मेट सके। अरे। पांडव हता वे ही जाता रिया। अरे। तो थारे तो अण छोटी सी लट री थूं कौन चिंता करे? करे है। ध्यानदास जी के मने केवा री जरूरत नी। अरे। भगवान चावे तो सब कुछ करे। करे। न तो भगवान दाह संस्कार में आवे, न जीवतो करे, थूं अने दाह संस्कार कर। ध्यानदास जी तो जिद पकड़ी हागेड़ी। अरे। तो ध्यानदास जी एक आपरी औरतों ने के, वने के कने भगवान ब्राह्मण बणियोड़ो ने। अरे। तो पद्मा बीसळ राव री। अरे। पद्मा बीसळ राव री। अरे। तो करी मोर रे लार। लार। कृपा भई रघुनाथ री, तो मोर मरद बण जाय। जाय। राजा विश्व लोहा नगर राजा री पदम कंवर लड़की वे। अरे। याद है थने? के भगवान, के हाँ, के कहूँ राजा विचल रे हात लड़कियों वे। अरे। एक बार राजा साहब बोलावे और बोलावे ने हाथों ने पूछे, बेटा, कन्ने किस्मत रो जीमो? अरे। अपर घर रे में कई सदस्य वे नी, अपर कहूँ ठा कन्ने प्रताप हूँ आपे दुखी हुआ, कन्ने प्रताप हूँ सुखी हुआ, आपने थोड़ी ध्यान है। अरे, अरे। हाथों ने कियो, कन्ने किस्मत रो जीमो? छह तो बोली, अरे, कि पिताजी, आपरे भाग रे लारे मारा भाग है, आपरे भाग रो जीमो। अरे। हेंगा हूँ छोटी लड़की भगत थी ईश्वरी पदम कंवर, वणे पदमा कियो, पिताजी, किस्मत तो आपा पर इस काम में आवे। आवे। राजा साहब, जीमो तो आपरे इस कर्म रो खुद रो। अरे। राजा ने रीस आई, अरे राजा साहब बोलिया, हमें थारा कर्म परा पतवाणू। अरे। देखूं देखे थारे किस्मत कतरीक तेज है। तेज है। राजा ब्राह्मण ने आदेश करे, अरे, जा, प्रभात री टेम रो कोई हम मळे, अरे, उन्हें लेन आवजो, उन्ने हाथे नो विवाह परो करूं। अरे। ब्राह्मण जाए, प्रभात री टेम रो खोड़ो मोरियो हमो मिले। मिले। भगवान के ब्राह्मण देखियो रे, आपे क्यों किस्मत रा कर्म रा भाता बांधो, विचारी कन्या रो अण अबला रो ब्याव अण मोर रे हाथे क्यों करावां? अरे। पाछा आया, कसेड़ी जड़ी, राजा पूछियो के पंडित जी कोई मळियो? अरे। के हजूर कोई नी मिलियो। काले वळे जाओ, बीजे दिन वळे जाए, वो इज खोड़ो मोरियो पाछो हमो मिले। अरे। पंडित जी बोलिया, बाई रो करम इस रांडियो तो कई करे पांडियो। अरे। अब अनो तकदीर में ही मोर लिखियोड़ो तो मोर ने पकड़े ने लेन आवे। अरे। राजा साहब ने कहे के हजूर मळियो तो काले ही होईस तो, पण मैं छिपावा री कोशिश कीधी। अरे। अब पंडित जी लेन आवे वो मोरिया ने। और उन्ने हाथे ब्याह वे। अरे। उन्ने परणावे ने मेले। ठीक है नी? उन्ना तकदीर देखिए कोनी? काला बैल जोतरावे, सारथी काला बळद, काली बैल जंगल में छोड़े न आवे। अरे। और आंधी तूफान जोर आवे, पवन चले प्रचंड, तरवर रो टूटे डाळो। डाळो। पड़ियो मोर रे शीश, पड़ंता कियो केंकारो। अरे। पदम कंवर मोटो पीपळिया वर रो झाड़ तो वने गोडों में बैठे और मोरिया ने खोळा में लेन बैठी। जण टेम रे में तूफान आवे, आंधी आवे और जोरदार मूसलाधार बारिश वेतो वे, बारिश वेतो वे जण टेम रे में पड़े डाळो, मोरियो उन डाळो पड़े जको मोर रे माथे डाळो पड़े, खत्म वे जाए। पंजा पंख हाले नहीं, गर्दन लीवी ढेर। पति हमारा मर गया रे, नहीं हार कोई फेर। जाइन पदम कंवर पलकां ऊं पड़े ने मोरिया ने उठावे ने डाळो ऊंचो करे नीचा निकाले। अरे। ले अळगो जे मोरियो तो गाबड़ी अठी ने लुढ़कावे ने घड़ी कठी ने मोड़े। अरे। मर गयो विचारो। पद्मा देखियो रे पतिदेव तो खत्म वे गया। अरे। ले खोळा में बैठी झाड़का रे नीचे, भगवान रो सिंहासन डुलवा लागो। अरे। जण टेम रे में तूफान मेह वरे, बिजली चमके, बादल गरजे, और वन में आपरा पति ने लेन बैठी खोळा में। भगवान कियो रे मृत्यु लोक में केड़ी स्थिति हुई है, एड़ो मारो भगत कुण जागो? और भगवान आवे और शिव जी भगवान ने भेजे, शंकर भगवान आवे, वा स्थिति देखे वन्नी पदम कंवर री, और वन्ने मोर ने जीवतो मर्द बणावे, 25 साल रो जवान। अरे। और वन्ने कियो, पद्मा बोले, हे प्रभु, आप अने आदमी तो बणायो रो, अरे। पण काले मूं मारे पीवर में जाऊं जणो मनक कही कि आ कन्ने लेने आई, कुण घरो धणी तो? अरे। पण नहीं तो मोरियान थी। ने वो आदमी कठों लायो ने? निशान रहणो चाहिए। आ देखो मोर रे माथा में कलंगी है, मोर ध्वज राजा बणायो। अरे। तो ध्यानदास जी के, मारा छोरा ने मोर ध्वज राजा नी बणावणो, मारो इस टाबर राखणो है। अरे। भगवान चावे तो सब कुछ कर सके, पण मरियोड़ा मोरिया ने जीवतो परो कीधो नी, मोर ध्वज राजा परो बणायो, तो मारा छोरा रे ती लाश जे हाबत पड़ी है, मैं प्राण प्रवेश करनो है। अरे। अब ब्राह्मण बणियोड़ा भगवान के, वा रे भगवान, अब ध्यानदास तो हैंग काम गणावे रियो। तो के एक आखिरी मारी बात हुण। अब ध्यानदास जी गेडियो हंबावे कि हमें आखिरी बीजी, हमें चीतरी शाम पाणी नी खटे, घणो कीधो तो मार खाई। अरे। अटो जातो रे, मने क्यों परेशान करे? तो ध्यानदास जी महाराज भगवान ने हामी जोर हूँ धाकल करे भगवान ने के जातो रे अटो। भगवान के नी, एक मारी बात हुण परी। तो भगवान मोर ध्यानदास जी ने आपरी एक बात हुणावे, आखिरी मारी बात हुण। जणो भगवान बात के और ध्यानदास जी के हुणा। तो भगवान कऊं बात हुणावे, ब्राह्मण बणियोड़ा। ध्यानदास जी ने ओ ध्यान नी के प्रभु त्रिलोकीनाथ खुद इज पधारिया है, अरे एस अणो मारे बेस हाले री है, ओ ध्यान भी नी तो ओळखे नी। थोड़ो पाणी, थोड़ो सो न्यायो करें। हैं? ना, ना, एड़ो कोई। तो हरिश्चंद सरीसा राजा सतवादी। ओ हरिश्चंद सरीसा राजा सतवादी। ओ काशी रे पुरी में कुटुंब बिकियो। हरिश्चंद सरीसा राजा सतवादी। काशीपुरी में कुटुंब बिकियो। कंवर रोहिदास ने वां संग डसियो। कंवर रोहिदास ने वां संग डसियो। कुण मेटे जेना करम लिखियो, कुण मेटे जेना करम लिखियो। ध्यानदास मत करो रे कल्पना, इण सूं रे जेना कुण बचियो। ध्यानदास मत करो रे कल्पना, इण सूं रे जेना कुण बचियो। जन्म मरण रा दो मार्ग, जन्म मरण रा दो रे मार्ग, दुख डाले संसार गयो। ध्यानदास मत करो रे कल्पना। अब के ध्यानदास जी महाराज ने भगवान ब्राह्मण बणियोड़ा के, ध्यानदास हुण, हरिश्चंद्र सरीसा राजा सतवादी। काला, थने तो थारी माळा रे माथे गर्व है। अरे। आ माळा पहरे ने तिलक लगावे ने जणू। पण राजा हरिश्चंद्र रो नाम हुणियोड़ो थे? अरे। ध्यानदास जी के बिल्कुल अच्छी तरह। तो वेड़ा वेड़ा सतवादी राजा वे ही परा गया। हरिश्चंद्र सरीखा राजा सतवादी, काशीपुरी में कुटुंब बिकियो, पूरो कुटुंब आप परा विकिया, राणी परी वेची, कंवर रोहिताश्व कुमार ने परो बेसियो। अगर वेड़ा सती हता नी, वणा री भगवान कोई नी कर सक्या, थू कौन चीज है? अरे। ध्यानदास जी महाराज ब्राह्मण बणियोड़ा भगवान ने के, हुण, अणीस परिवार री थने हुणाऊं, अणीस परिवार री हुणाऊं थने। अब ध्यानदास जी के, कूड़ो कलंक जी थारा देने लाग्यो, ओ कूड़ो कलंक जी थारा देने लाग्यो। ओ सिर रे काटण रो हुक्म दियो, कूड़ो कलंक थारा देने लाग्यो, सिर काटण रो हुक्म दियो। हरिश्चंद्र एक वेग। गयो कालो रे नाग। कंवर रोहितास ने डस गयो कालो रे नाग। कंवर रोहितास ने साथी भर आवे बेटा, देखूं थारी लाश ने। हियो भर आवे प्यारा, देखूं थारी लाश ने। फूल तोड़ने बेटा गयो तू ही बाग में, फूल तोड़ने बेटा गयो तू ही बाग में, जुलम कियो रे बेटा कालिए नाग ने, जुलम कियो रे बेटा कालिए नाग ने। डस गयो कालो रे वेरी, कंवर रोहितास ने, डस गयो कालो रे नाग, कंवर रोहितास ने, छाती भर आवे रे बेटा, देखूं थारी लाश ने। हियो भर आवे रे प्यारा, देखूं थारी लाश ने। खोलो रे खोलो बेटा, आँखियाँ तो खोलो, खोलो रे खोलो बेटा, आँखियाँ तो खोलो। माता थारी रोवे बेटा, मुखड़े सूं बोलो। माता थारी रोवे लाला, मुखड़े तो बोलो। डस गयो कालो रे नाग, कंवर रोहितास ने, डस गयो कालो रे नाग, कंवर रोहितास ने, छाती भर आवे रे बेटा, देखूं थारी लाश ने। हियो भर आवे प्यारा, देखूं थारी लाश ने। अब राजा हरिश्चंद्र भगवान अणीज परिवार रो उदाहरण दे कि थने याद है कि जण टाइम रे में राजा अलग नौकरी करता, विकियोड़ा, राणी अलग नौकरी करती, कंवर रोहितास कुमार अलग जगह नौकरी करतो और कंवर रोहितास कुमार बगीचा में फूल तोड़वा जाए। अरे। जण टाइम में कालो नाग डसवा हूँ मौत वे जाए। अरे। राणी वणी लाश लेने शमशान घाट आवे। अरे। और वठे शमशान घाट रे में हरिश्चंद्र रे राजा हरिजन रे अठे नौकरी करता वे, पहरो देता वे। अरे। और राजा ने के, हे राजा, वो लड़को कंवर रोहितास कुमार खत्म वे गयो, अणो अंत्येष्टि करणी है, लकड़ा दो, कफन दो। अरे। राजा के, याद कर वो दन, कई दिनों रो भूखो तो, थू घाट माथे कपड़ा धोवती थी। अरे। और मैं बर्तन घड़ो भरवा ने आयो तो। वो समय याद कर, मैं तने कियो, राणी, भूखो प्यासो हूँ, बीमार हूँ, कई टाइम रो, मारो घड़ो ऊंचीजे कोनी। अरे। मेहरबानी करीने मारी थोड़ी हेल्प मदद करो। थे कऊं कियो, राजा, जणरी जीमूं बाजरी, जिणरी उठाऊं हाजरी। अरे। मैं मारो स्वामी भक्त हूँ, स्वामित्व खत्म वे जाए मारो, अण वास्ते थे कियो घड़ो नी ऊंचायो, और के सलाह बताई थी कि ऊंडे पाणी जाइन घड़ो ऊंचो राजा, वजन ऊंडे पाणी रे में वजन कम व्या करे कोई चीज रो। अरे। आप आसानी खावा तक परो लो और पछे हवले हवले से बारे आओ रा। अरे। और मने छला बताई थी, मूं भी थने छला बताऊं। अठा रो लागे होना रो टको, जणो कफन दूं। राजा ने राणी के, हे पतिदेव, याद करो वो दिन, मारे पाड़े टको देवा री स्थिति है? होना रो टको पाड़े वेतो तो थाने ध्यान ही वेतो। अरे। राजा के, मने अच्छी तरह ध्यान है, थारे पाड़े काई नी है, पण मूं थने सलाह बताऊं। अरे। कि हाँ, थारे दांतों रे माथे पोला चढ़ाईड़ा जको होना रा है। अरे। ए दे रा। राणी के, पतिदेव, पोला कीकर क्यां उतारूं? इयां आसानी तो वे तो रोटी जीमूं पर पड़े कोनी। के सलाह बताऊं? कि हाँ, भाटा घणा ही पड़िया होनक रा, एक सटकाव जको 32 ही पूरी हाथे बारे आवी। एक ही में कोनी रे। एक ही में नी रे। अरे। राणी भाटां करीन दांत तोड़े, दांत तोड़े न माथा में पोला उतराए ने 1 टका रो मेल जो भी वणे होनो, वो होनो राजा रे आगे मेले कि पतिदेव, आ लो, मारे पाड़े हमें और कोई चीज नी, प्राण है। अरे। राजा कफन दे, लकड़ियां दे, लकड़ी छणे, कफन में लपेटे बालक ने, ज्यों लकड़ी माथे अर्थी, भाई हाथों लेन वण लकड़ी रे माथे छणे पोढ़ावे और आग लगावा री तैयारी करे। अरे। न भगवान रो सिंहासन डुलवा लागे। ओ हो हो, गजब वे जाए। एड़ो मारो परम भक्त जणे हाथे आ भी ना। जणो के कूड़ झूठो कलंक तारा दे ने लागो, सिर काटण रो हुक्म दियो। दियो। जण टेम में कूड़ो कलंक लागो तो क्यों लागो कि जण टेम रे में जोरदार मूसलाधार बारिश वेणी मांडे ने बिजली चमके, मेघ गाजे, और मूसलाधार बारिश पड़े ने अग्नि नी लागे, तो राणी छतरी वण लकड़ी रे मुंह आपरा बच्चा री लाश ने निकाली छतरियां रे में जाइन बैठ जाए, मुंडा मुंह खून पड़े, बच्चो खोळा रे में गोद रे में, अरे वण टेम में बिजली पळकती वे, मेघ गरजतो वे, कोई भाई सेन बे तीन जणा रस्ते रस्ते हालता शमशान घाट रस्ता रे माथे आयोड़ी वे, पाड़ो निकले, अर अठीने देखे तो बैठी लुगाई खोळा रे में बच्चो और मुंडा मुंह खून पड़े। सज्जनों, आप बिराजिया, आप ही देखो, आ स्थिति वोड़ी वे तो आपने कऊं लागे? बोलो, आप उण जगह कऊं कल्पना करो? जीवती। कि भाई जीवती डाकण है। अरे। फरियाद, फरियाद, गया रावळा में, राजा साहब ने बुलाया, बोलो, के सा जीवती डाकण देखणी वे तो शमशान घाट में सोरा ने खाई री है। अरे मुंडा मुंह खून पड़े ने सोरो खोळा में और सोरा ने खाई री है। मैं देखे नी आया तो मारे बच्चा ने सोगन। अरे, अरे। राजा साहब कियो, ठीक है। पैरा रे माथे कुण है? के हरियो। जाओ, कागज बणावी दे, हरिया ने को वणो सिर काट दे। अरे। हुक्म छूटा हजूर रा, कुण फेरे पाछा? पाछा। जी वा पर्ची लेन जाए और हरिश्चंद्र राजा ने दे, और हरिश्चंद्र तलवार म्यानूं सुकोविन वेगूं तेज गतियों दौड़े वणने माथो वाढवा। अरे। हरिश्चंद्र ने ध्यान, मारी राणी तारामती है, मारो लड़को रोहिताश्व कुमार खत्म हुओड़ो है, उणने लियां बैठी है। पण राजा साहब रे हुक्म रो आदेश री पालना करे। देखो स्वामी भगत तो वे वे, हमें कोई एक्सीडेंट कीधोड़ा पड़िया तड़पता वे, उनके कोई मारा भाईड़ा गाड़ी पाड़े वे ते उतरीन वीडिया बणावे, उणने में घाले ने हॉस्पिटल नी पहुंचावे। अरे। और जण टेम रे में वा स्थिति नजारो देखे तो राजा हरिश्चंद्र खुद री लुगाई रो माथो काटवा दौड़े, तो दौड़ता ही भगवान झट मोर मुकुट गजा पदम बंसी रूप धारण।